मंजू ए, ए बेटी, कोडान फोन आया था उनका, आण नै हो रहे होंगे, आ जा बेटी। आ गई माँ, क्यों तोड़ मचा रहे हो? आए बेटी, तोड़ ना मचाऊं तो और वार लाऊं? बहू आण लाग रही घर में। ए बेटी, आए गए, ले। गीत गात तो गा ले माँ। ए बेटी, आजा, तार ते ले आऊं एक बे। के सुननी है तारा की बहू ने? कोई बात ना, आजा तू। ए ताई, गीत गा ले ना। आजा बेटी, आजा बेटी, ले पकड़े। आजा बेटी, बेटी हाथ लाई, थोड़ी सी चाल आजा। आराम तै चढ़िए बेटी। आए गीत तो गा ले, के गूंगी खड़ी होगी। आ जाओ देवर। चल बेटी, चढ़। हाँ, गोरगटी गा लो बेबे। छोटी सासू छोटी बहू बड़ी, जब तै सासू पाणी जा, अरी बहू मलाई खा। रुक जा बेटा। जाण दे माँ भीतर नै। बेटा, पां दाबूंगी, दब कर रहेगी सारी हाण। ले बेटा, ले बेटी। टिक्का तो काढ दे माँ। काढ दूंगी बेटी, सारे काम करूंगी। माँ कै तो चा इतने चढ़ रहे हैं, सारी चीजां नै भूलै है। चा क्यों ना चढ़े बेटी, घर में लक्ष्मी आगी। चल बेटी, ले मन्ने दे, अर लिया अपनी दुरानी नै। आजा। चल। सह सह जाइए बेटी। आए लक्ष्मी, न्यू बता बेबे, बहू किसी लागी? बहुत सुथरी है बेबे, बहुत बढ़िया है। बढ़िया आगी। बहुत बढ़िया है। बेबे, बेटे में क्या कमी है मेरे में? बेटा भी सुथरा है। अर जीजी, प्रसाद लेके चल जाणा, हक दे न्यू चली जा। ले, प्रसाद बांटूंगी अपनी बेबे। ले, ले जीजी, ले जीजी प्रसाद। ले जीजी, ले बेटा। सैनी, जिस बात का डर था ना, वा ए हो। कौन सा डर था? क्या हो गया? बता तो दे एक बार। रै संदोष आला बटेऊ नी है, दारू पी ली अर मैंने को खड़िया कूटा। जब बात कहा करें, ब्याह बिगाड़नी है ना, एक न एक त्यार पावै। मन्ने न्यू कही थी रिश्तेदार, तू आगे से नहा लिए, फिर बरात में दारू ना पिए। वो एक काम करया, पहले तो नाटे गया अर पाछे बेरा के समझ में आई अर बालकां बीच में खड़्या होके नाचे। मैं मखा भाई, ये बालक इसका मार देंगे अर ब्याह बिगड़ेगा और किम्मे कोनी, कहे बटेऊ पीट दिया। उन्हें मलंग नै शर्म कोनी आई, उसनै न्यू नी दिखी, घर की बात है, के बाहर जा रहा था वो किते। मैं नाट्या था, मैं इस बंदे बटेऊ नै बुलाने की टाल कर दो, फिर को मानने भी मेरी, तो भी तू लीना बटेऊ सै, बटेऊ बिना ब्याह सजा करे, सजा लिया। रूस जे, फिर न्यू थोड़ी बेरा था कि न्यू पंगे करेगा। इब भी रूस के गया है, इब के गल्ला आया सै, रास्ते में उतर लिया, न्यू ले मेरी कदर ए कोनी ना, तो मैं तेरी कदर के करां, मन मन में करूँ था, उन्हें कहूँ के आएगा, हाथ पाँव तेरे जोड़े, फिर भी पार गया। कोई बात ना, हमने अपना फर्ज करया था पूरा, और वो हो गया। इब आगे पंगे में पा देगा, तो भाई कद तई हाथ जोड़ांगे। और देख, मैं किसी आराम तै बैठी हूँ, ओ बहू का कांगणे आला नेग रह रहा, मैं वो नेग करवा लूँ, पाछे बूझूंगी और सारी बात तै। ठीक सै, तू ये सोण साण करवा दे, और सैनी दो रात हो सोए, मैं तो बैठक में जाए लोटूंगा थोड़ी देर। लोट तो पाछे जाइए, एक बार उन रिश्तेदारां नै निपटा कर फिर लोटिए तू। रिश्तेदार जांदे रहेंगे, मैं वो भाजी भूजी बांधे राखी है, अपना पकड़ा दिए 500-500 रुपये ऊपर, बस मन्ने लोटण दे। हद कर रहा है। बुखार चढ़न हो रहा है। मर्दां नै तो तू निपटा होगा जबे। निपटा राखे हैं, छोरे बराबर के हो गए, दोनों ब्याह दिए हैं। ब्याह दिए तो छोरे निपट गया सारा काम, तेरे फर्ज तो तू निपटा होगा। अरे डट जा तो, दगड़ में ना के भाई बे। रेखा, अंगूठी दे काढ के। अर जीतना है तने, कदे मेरा देवर जीत जाना है, फिर सारी उम्र तने इसकी गुलामी करनी पड़ेगी। बेटा, मैं तन्ने कहूँ हूँ, जीत के दिखाना है लाडले। मेरी भाभी नै देख ले माँ, ये थोड़ी रंग पलट की देख ले। तो मेरी छोटी बेबे नहीं है? लक्ष्मी, हाँ। गीत गाओ बेबे। गीत गाओ। चल सूरी की कांगना खोल, बेसा की कांगना खोल। हाय, लाग रही है बेबे। चल बेटा, चल। रेखा, ओ। अरे, ये तो दो दो ही हुई हैं। अच्छा माँ। हाँ। बेटा, ध्यान रखिए रे। बराबर की टक्कर है माँ इनकी तो। ले, देखा मेरी बेबे आगे फिर भी। कोई बात ना। गाए गीत। गीत तो गा लो ताई। बोले, बोले। भैंसां की कांगणा, खोल सूरी की कांगणा, खोल भैंसां की कांगणा, खोल। देखिए जीजी, लास्ट बार है यो, इब की बार तो जीतना है, जीतना है तने। कुएं पे भरूं जल ले जीजी, तकड़ी भींच लिए इस मुट्ठी ने, खोलिए मत ना। सरसम का भरोटा ल्याई, मोटा पिट ग्या मेरा जेठा सानी वे, सहे खड़ी है ना बेबे, अपने पति ने समझा ले, मने अपनी ये भी माए, साखी सुखी खिलवा लो इबे। ऊपर राम तले धरती, ए मेरा कोई ना जगत में साथी। ऊपर राम तले धरती, ए मेरा कोई ना जगत में साथी। लेके जवारा साथी है। इंडिया में बात करो। नागे पड़ी से लेके जवारा साथी है। डोले पर इस नागे मन्ने खाइए मत ना ए, मेरा पति नौकरी जा रहा, नागे मन्ने खाइए मत ना ए, मेरा पति नौकरी। तेरे देवरा कन खेले। बाण तने अलग तेरे देवरा कन तू भी खेल ले। और सब रना हुक्म हुआ। हनु, शाबाश। अरे रुको, रुको, खेल लो हो के लड़ो हो तुम्हें? मंजू, तू भी खेल ले बेटी। इसका तो आराम तो मारा है भाई। मेरा नाम तो पता है तो। थारी जानकारी हो रही पुरानी, ज्यादा आराम तो मारा है। बाकी तो मेरे धोरे गलवाना होगा तड़के। आए, रिश्वत दे है के मंजू फेर? देख ले माँ। तो देनी पड़ेगी ना, तो पीठ करेगा मन्ने उरे। आजा सोमबीर। आ जाओ इबे। आजा। ले बस। चलो बेटा। तड़के नै काम थामना पड़ेगा। रोटी नहीं घाल के दूंगी। ये तो घालना है। हाँ, कितने घालना है तुझे तो। अरे, हरीश, बेटा घालण वाली आगी तो इसका मतलब के बिगड़ा माँ की मेरा इंडिया की खाल तारेगा के? मारूंगी। और आ जाएगी माँ, देख ले यहाँ पे। चलो बेटी, बतेरा हो गया, भीतर नहीं। और चलो, ले भाई। ठीक सै जीजी, राम राम। राम राम बेबे, राम राम। इब यो क्यां ती फोन करण लाग रहा है? हेलो, तन्ने क्यां ती फोन करया है? दारू क्यां ती पी ली? इब कोई सॉल्यूशन तो है कोन्या। किसने लगा दी आदत तेरे? दारू पीणी कोई अच्छी बात सै? अर के हो जाएगा? तो फिर मैं के करूं इसमें? देख, मन्ने तो तेरी अच्छी बात लागती कोनी। अर ऊपर तो तन्ने फोन मिला दिया, तन्ने न्यू बेरा मेरा ब्याह हो लिया, क्यों मिलाया? सब तै मेन बात है ना, तन्ने नशा करा, या गलत बात है। दारू पीणा कोई रेखा, किसने पी ली दारू? वो कुछ ना, मेरे भाई ने। तो फिर क्या बात होगी? ब्याह था, रिश्तेदार बोले बैठ के पिए लिया करा ब्याह वाणा में। ना, माँ बाप थोड़ी टेंशन में थे, तो इस वजह तै। घणी टेंशन नहीं लिया करे, कौन कौन पींदा आज के दिन, सब पीवे हैं। अर तेरा भाई कौन सा बालक रह रहा है, समझदार हो रहा है, मार ली होगी दो घूंट, कोई बड़ी बात कोनी, टेंशन ना लेओ ज्यादा तू। वो बता। मेरे सिर में दर्द हो रहा था थोड़ी सी। चाय पी लेती। बनवाऊं चाय, गोली भी ल्याऊं? हाँ। कोई टेंशन है तो बता। ना जी, कोई टेंशन कोनी। बुखार बुखूर भी कोनी दिखता। ठीक हूँ। ठीक सै, मैं अभी बनवा दी थोड़ी चा, अर एक गोली ल्या दी, कर ले इतना तू आराम। हाँ, कुछ खाण का भी ले। मीठा खाओगी, कुछ नमकीन लेणा है? कुछ भी। ठीक सै, नमकीन ले आऊंगी मैं तेरी खातर। हेलो, हाँ, वो आ गया था ना, जाते धर दिया था। हाँ, तो मेरी बात सुन, एक तो रो मत ना, और मैं आऊंगी एक दो दिन में टाइम काढ के, तेरे ते मिल के जाऊंगी। हाँ, तू टेंशन मत ना लेवे। हाँ, ठीक है, ठीक है। अच्छा, ठीक है। हाँ, हाँ, मैं तेरे ते एड्रेस बताऊँ उस पे। ठीक है, मैं आ जाऊंगी। ओके। कोई मतलब होया के यो? एक तो दो लाडुआं की जगह चार लाडू दे के आई, ऊपर तो मन्ने भुंडी बतावे। बोला, छोटनी बहू थारे सुथरी आई सै, फिर सुथरी आई है तो वा आपकी जगह, मैं मेरी जगह। फिर भी बेरा नी इन गळे की लुगाइयां नै तो के पावे है। माए। ए, आजा मंजू। माँ री। हाँ बेटी। वो ताई धापा और कहना है, मैं कोन जाऊं आज के बाद में। के बात होगी? एक तो माँ, मैं सोची बूढ़ी लुगाई है, नरम नरम लाडू खा लेगी। घणे तो लाडू दे के आई उसने, और ऊपर तो है ना, छोटनी की तो इतनी बड़ाई करी, हाँ, ये थारे तो बहू लंबी, पतली, सुथरी, गोरी, इसी है, तोरा तेरा रंग काला। क्यों माँ, मैं के भुंडी हूँ? बेटी, उसकी तन्ने आदत का कोनी बेरा, सारी उम्र बंटती आई वा। और तू क्यों बुरा माने है? वा भी तेरी दुरानी और तू उसकी जेठानी, घर की बात है ना थारी तो। घर की बात तो है माँ, फिर आज ते तो मेरी ए तारीफ करया करदी, आज मेरे ते भुंडी बताण लागी वा। कोई बात कोनी भाई माँ, या तो आज के बाद में ना तो मैं उसके लासी घालूं और ना ही मैं उसके घरां जाऊं। बेटी, बुरा ना मान्या कर, उसने अपना कर्म करया, करण दे, और तू अपना करता रह, ठीक सै? ठीक सै री माँ, बाकी समझा दिए तू, आज के बाद में मैं नहीं सुनूंगी। बेटी, लड़या ना करे किसे गेल्या, प्यार में है जो किमे है, लड़न में ना है। ठीक सै, तो ले और लाडू घाल दे, दो गळियां में तो बांट आई, दो और रह रही है भाई। घाल ले ना बेटी। माँ, मैं कोन बड़ूं कुठार में, मन्ने तो वा चढ़ जाए, मेरे तो उसकी सुगंध सी, स्मैल सी, चल, लाडुआं की। और बुरा मत मानिए। ठीक सै माँ। ठीक सै बेटा। मैं तो ज्यादा बोलूं ए कोनी, पाछे लाडू दिए आ जाऊंगी। देख, कती रोड़े रोड़े कर दिए, एक ईंट इतनी महंगी हो रही है रे। माँ। छोरे थी कई एक वो मेरा आधार कार्ड दे दे, टोह के नै जाऊं मैं। कित जा बेटा? वो पहले मैं तो कोर्ट में जाऊंगा, मैरिज सर्टिफिकेट बनवाना हो। ओ के हो है? शादी का प्रमाण पत्र कंपनी में जमा होगा। फिर बेटा, आज तो तेरी छुट्टी है, आज तो टाल कर दे। जरूरी काम सै माँ यो, और जमा होए पाछे है ना, क्वार्टर मिल जाए मन्ने। ठीक है। क्वार्टर मिल जाएगा? हाँ, और जो कंपनी में ना रहूंगा तो किराए के पीसे दे देंगे फ्लैट के। अच्छा, मैं न्यू कहूं थी बेटा, इब तो ब्याह भी हो गया, देख एक एक ईंट कितनी कीमती है, तन्ने बेरा कै रुपये की आवै है या। तीन चार बार फोन कर लिया वहाँ मिस्त्री धोरै, न्यू कह दे, आऊंगा, आऊंगा। मन्ने इसा लागे और किते काम उठ लिया उसने, और ये करना पड़ा कोई भी। मन्ने ना बेरा बेटा, और करे अक उसने भला, पर ये रोड़े लवा दे। न्यू चलदा फिरदा काम ना करना माँ, ढंग तै काम करवावांगे। अर भाई छुट्टी आओगा ना, इतना दाऊ कमरा तैयार कर दूंगा मैं। माँ। हाँ बेटी। वो मेरी दोस्त है एक, और वो ब्याह में भी ना आण पाई थी, और तगड़ी बीमार हो रही है, मन्ने जाणा पड़ेगा उसके धोरै। बेटी, कल ब्याही आवे थी और आज दोस्त के घरां जावे है, पड़ोस में भी मन्ने जवाब देना है, अच्छा ना लगता बेटी। तो फिर के बात होगी माँ, मेरी बेस्ट फ्रेंड है वा, अर उसने मेरी जरूरत है, तो मेरा जाण का तो हक बणै ए सै। कोई बात कोनी माँ, मैं जाऊँ, मैं ले चलूंगा, शाम में मैं भी चल पड़ूंगा। ना ना, इब जाणा है मन्ने। अरे, और आपकी क्या जरूरत है? मन्ने उसके घर का बेरा रहा, पढ़ी लिखी हूँ मैं, अनपढ़ थोड़ी हूँ। ना अरे बेटी। दोनों अच्छे लागां, चल दे, एकली भुंडी कोन लागेगी, बता। आप मन्ने चौक पे छोड़ दियो, बाकी मैं आप चली जाऊंगी। बेटी, वो तेरे पित्तेसरे के है ना, रोटियां की कह रखी है आज, सांझ नै रोटियां के भी जाणा है उनके। कोई बात ना माँ, टाइम तै आ जाऊंगी मैं। बेटी, मन्ने तो या बात अच्छी लागी कोनी। कोई ना माँ, या कहे तो के गलत कहवै है, जा आओगी, छोड़ दूंगा तन्ने मैं चौक पे, लेकिन शाम में थोड़ा जल्दी आ जाइए, आंदी हाणी मेरे साथ में आ जाइए तू। ठीक है जी, टाइम ते निकल आऊंगी शाम ने। जाऊं माँ? अर बेटा, चौक पे नी, घरां छोड़ के आइए अर घर ते ले आइए। ठीक सै माँ। चली जा बेटी, अर जांती जांती है ना, एक डब्बा ले जाइए मिठाई का। ठीक सै। अर संभाल कर के आइए दाऊ उसकी। जाओ। नै मेरी भोली बेटी न्यू कहे, चौक पर छोड़ दिए। काल ब्याही आवै थी, आज क्यूकर चौक पर छोड़ दे? छोरा घरां छोड़ के आओगा, घर तै ले आओगा। देख, मैं न्यू कहूँ, म्हारे आगी के? आण नै जा री थी मैं मामा के। मेरी बात सुन, मामा जाण की। रैया हरी सब्जी लाग री, अर तू रोज आलूआं गैल पड़ी रह। अच्छी बात सै, लोग तोड़ तोड़ खाएंगे, अर ये सब्जी देवतां नै भी कोनी मिलदी। कह तो री उतरे, ब्याह में कितने आदमी जुड़ रहे। अरे ब्याह नै छोड़, ब्याह तो पहले भी को खुआई तन्नै अर ना ही भी खुआंदी। हो लिया ब्याह तो। फिर तोड़ लिया करे, अंगा लागे। ओ तेरा जुल्म हो जाए तेरा, मैं न्यू कहूँ इसी के तू बैठो बैठा रह गई, तेरे तोरी भी ना टूटती। कोना टूटती। मेरी बात सुन, तेरी माँ के कहवै थी, मैं तो पहले अगर म्हारै छोरी, मैं न्यू कहूँ हरे की पांड ल्यावै सर के ऊपर, दमड़ दमड़ कमावै। मेरा ने तन्नै टोला घुमा रहा ने, के हो गया? मन्नै तो भतेरा कमा लिया, तेरा घर बसा दिया होगा, जै तो बात आ रही है तन्नै। मेरी बात सुन, ये ढीले होठ छोड़ के मेरे गैल पकड़ बकवाद लाने की जरूरत कोनी, काम कर लिया कर। इसा है, काम तो अपना ही करूँ हूँ, और बकवाद कम करया कर तू, ठीक सै? और मैं जाऊँ करना, ये तोरी लागी ना, तू तोड़ ले ये। ना, अम्बेडकर तै भी लांबी आंगली कर दी, क्यों तेरा भाटा लागे है, तू तोड़ ले। कोई ना तोड़ती। और वा बहू जा रही है अपनी या है सहेली। की बहू? अरे छोटी बहू जा रही है अपनी सहेली धोरै। माँ, क्यों लड़न लाग रही है? घर ते भी सुणै है थारी आवाज दोनों की। के सोचेंगे लोग? इब तो नया नया ब्याह होया है, छोरा बहू गा रही है। इसने कोनी शर्म आंदी है, शुरू की इसी है। बेटी, इतना बड़ा डंडा ले रहा है, बंधा ना होता। अच्छा माँ, मैं न्यू कहूँ थी भुआ का फोन आया था, अर वे लत्ते भूल गई आपके, तो थम पेटी में धर लियो उठा के नै। ठीक सै बेटी, धर लूंगी। के सब्जी बनाऊं माँ? ओहो, इसने सब्जी की पूछे ना लखण सै। ये तोरी ला री बेटा, तोड़ ले जाओ और इनकी बना लो, या तो न्यू का गोभी बना लो। इन्हें खाणा का कोई बेरा ना, बाई का घर खा सै। फिर बाबू वे बताऊ सड़ जाएंगे, आज बताऊ का भरथा बना लेती। इसनै बूझ ले बे, भेड़ बिनोले के बहाने। तो कौन सा, बता तो दो, के सब्जी बनाऊं मैं? ओ भाई, रोटियां नै वार हो जाएगी फिर बाबू। वो बताऊ बना ले, रुपये लाग रहे, तड़का बना लिया। चल बेटी, बसण दे नहीं। ओहो। और तोड़ ले ये, नहीं बिका के जासूं। जमा नहीं तोड़ के ले, तू खा ले गुलगुत्ते। फिर तो खा लिए हरी सब्जी, मैं खवाऊंगी तन्नै बना के। मैं तो आड़ै बना के भी खा लूंगा, फिर तू अपने दिन पछाड़ लिए। के दिक्कत हो रही है? बोलेगा कि ना बोले इबे? के बोलूं? तन्नै छोड़्या बोलण जोगा? तन्नै शर्म तो ना आई होगी ब्याह करवा के? अर देख क्यूकर सिंगरी टोरी है, लोग घणा राजी राखण लाग गया मेरे ख्याल में। ये बेफालतू की तो बात करे मत ना, ब्याह राखी हूँ, सुथरा ढाल तो रहूंगी। अच्छा, सुथरे ढाल रहेगी, वो तो इतना तो अच्छा लागण लग गया, मेरे प्यार नै जमा भूल गई। इसमें अच्छा लागण की कौन सी बात है? ये पति है मेरा। अरे एक रात में तेरा वो पति हो गया, सारी दुनिया तन्नै उसमें दिखण लाग गई। मेरी गेला तन्नै 3 साल काट दिए, मैं कुछ नहीं। अरे मेरे जज्बातां की तो कदर कर लेती के मैं न्यू देख लेता तेरे तै न्यारा मन्नै दिखे कौन सा है, कितना प्यार करूं मैं तेरे तै। तो संजय, इन बातां का कोई मतलब ना है, ब्याह हो गया मेरा, भूल जा इब तू मन्नै। ठीक है, इब इन बातां का के मतलब था? पहले था ना मतलब तो, कहा करते संजय, तेरे बिना मरना मंजूर है, पर किसी और की होना मंजूर नहीं। और इब इसा के कर दिया भाई मन्नै, इब भी मैं वो ही हूँ। क्यों बकवास करण लाग रहा है? किमे ढंग की बात करे तो कर ले। अर यो के मतलब था, दारू पी रहा और एक्टिंग कर रहा, क्या थी? तू मेरी बात सुन, आज तन्नै मेरे जज्बात एक्टिंग लाग गए हैं, हैं? मेरा प्यार एक्टिंग लाग गया है? भूल गई ना तू सारा कसम वादे सब कुछ। तो फिर मैं के करूं इबे? मेरे ते प्यार कर तू। मेरे ते ना होवे इबे, मैं कुछ ना कर सकती। तन्नै करना पड़ेगा। मेरे हाथ में कुछ कोन्या इबे, ये मेरा ब्याह हो गया तो मैं क्यूकर के करूं? मेरी बात सुणे, करे तो तू हैगी, पर तन्नै रास्ता मैं बता दूंगा। और तू ना करेगी, फिर मेरे धोरै दूसरा ऑप्शन है, और मैं नहीं चाहता मैं दूसरा ऑप्शन अपनाऊं। ध्यान रख लिए। के मतलब है तेरा? इसे इसे सबूत पड़े हैं इस फोन में। चाहूं तो तन्नै 1 मिनट में फांसी खाण पर मजबूर कर दूं, पर मैं चाहता कोन्या अक मेरा प्यार बदनाम हो। अच्छा, ये तू मन्नै ब्लैकमेल करेगा? बात ब्लैकमेल की कोन्या, बात प्यार की है। अगर तू प्यार तै मान लेगी तो। तो क्यूकर मानूं मैं इबे? ये कुछ रास्ता भी तो कोन्या मेरे धोरै। रास्ता है ना। के रास्ता है? तलाक ले उसतै। उसने मैरिज सर्टिफिकेट बनवा लिया, कंपनी में जरूरत पड़ी थी। तो बनवा लिया तो तलाक हो सके है। क्यूकर हो सके है? इतना बढ़िया परिवार है उनका, मैं के रास्ता अपनाऊं इसा? अक मैं तलाक लेण खातर उन्हें किस बात खातर राजी करूं? तू लड़ाई कर, छोटी छोटी बातां पर लड़ाई झगड़ा कर, नाकां म दम कर उनके, जब तो तलाक होगा। अगर तू चाहेगी तो, अगर तू नहीं चाहेगी तो क्यूकर हो जाएगा? तो फिर या बात पे क्यूकर लड़ाई करूं? तू तिरिया चलत्तर का नाम सुना है? लुगाइयां नै घणे गुर आवें इन बातां के, अर लुगाई चाहो ना, वो कर सके है। मेरी बात मान ले, मन्नै तू हर हाल में चाहिए बस, ना तो तू जाणै है मन्नै, मैं के कर सकूं। चल। यार, मैं तेरे बिना ना जी सकता। मैं तेरे ते कितना प्यार करूँ, तेरे ब्याह होए पीछे यार, मन्ने एक एक रात, एक एक साल बराबर काटे यार। न्यू तो देख ले ना, अर आपां ने इस पार्क में बैठ के कसम खाई थी ना कि आपां सात जन्मां तक साथ रहवांगे। अर फिर देख, उरे लखा, तू 1 मिनट में मेरे प्यार ने भूल गई यार। न्यू ना करे, देख, तलाक ले उसते, अर मन्ने तेरी गेल रहना यार। ब्याह करेगा? ब्याह भी करूंगा, सारे काम करूंगा, चिंता ना करे तू, पर प्लीज। चल ठीक है, मैं कोशिश करूंगी। कोशिश नहीं, यो काम तन्ने करना पड़ेगा। चल ठीक है, हे भाई, दारू दूरू मत ना पिए। हाँ, कोनी पीऊँ। तू करे ना मेरे ते प्यार? कितना? घणा ही करूँ। हाँ, तू मेरी बात मानेगी ना? चल ठीक है, देख, मैं बहाना लेके आई थी घर ते। मेरा फोन ठा लिया कर, जद करूँ, और मिलण आ जाया कर। चल ठीक है फिर, ये मैं लेट हो जाऊंगी। पक्का? हाँ। ठीक है, तो चल, चल, मैं तन्ने छोड़ दूंगा। अच्छा। मंजू है? हाँ माँ। बेटी, या भी पड़गी देख, मैंने कहूँ थी सानी का भी हो गया, अरे चौथ भी हटा दिया, उठ जाए तो या काट है। के माँ, तू भी एक एक चौथ ने सामरे जा सै, इब तो मन्ने सामरा था, देखी के सुथरा पड़्या सै। बेटी सुथरा तो है, फिर या उठ जाए तो सारे के ऊपर न काट दे। अच्छा, मैं न्यू कहूँ थी माँ, इब तो ब्याह का काम भी निमट लिया, और तेरे बेटा का फोन आया था, वो बाहर की रोटी खा खा के दुखी हो रहा जमा ए। ए बेटी, मैं तो तेरे पे याए बात पूछूं थी, तन्ने मेरी बात भी कोन्या कराई, मेरा बेटा ब्याह में तो आण नहीं पाया। माँ, छुट्टी तो कोनी मिली, बहुत कोशिश करी थी, बतेरी गई, बतेरी एप्लीकेशन लगाई, फिर भी कोनी छुट्टी मिली उसने तो। कोई बात ना बेटी, नौकरी का ऐसा ए काम हो है। और मैं न्यू कहूँ थी, मिठाई सारा कुछ ठा अर संगवा दिया था, उसका जो बांध रख्या है ना, वो सारी मिठाई लेके जाइए बेटी। क्यों, न्यू तो सब ने बेरा है, तू आ रही, अक ब्याह कौन के जाण लाग रहा है? जीजी, मैं जाऊं सूं इब, अर तै आगी, सारा काम तो तू करे लेगी, किमे माँ संगवा देगी। कित जाण लाग रही है या? हाँ बेटी, तेरा जेठ नौकरी करे है फौज में, इब उसने छुट्टी ना मिली, या आ गई थी, तब या जा तो गी है। फिर जागी तो काम कौन करेगा? काम तो जीजी तू ही करेगी, तेरे हवाले सै यो घर, तू ही संभालिए इसने। सपने में है के मैं काम करूंगी? मेरे तो ना होगा काम कुम, मेरे बस का ना सै, मैं ना करूं। कोई बात ना बेटी, ना बस का तो मैं सिखा दूंगी अपनी बेटी ने। अरे रेखा, न्यू बता, माँ के पेट में थोड़ी ना सीख के आया करे कोई काम है। अपनी माँ बहुत अच्छी है। मैं भी नई नई आई जद मन्ने भी कोनी आया करदा काम करना, सारा माँ ने तो सिखाया है। तो सिखाया होगा तेरे तई, मैं ना सीखूं और ना मैं करूं, मेरे ती कहो भी मत ना काम की। तो जीजी, काम तो करना ही पड़ेगा, चाहे तू रो के कर, चाहे हंस के कर, ओड़े ओड़े कर लिए, हम दाब तो कोनी गेरदे तेरे पे। क्यां ती कर लूं काम है? जो मैं कहण लाग रही, मैं पढ़ती पढ़ती आई हूँ, मेरी माँ ने कदे काम नहीं करवाया, आड़ै आके मैं क्यूकर काम कर लूंगी? कोई बात ना बेटी, चिंता ना करे, न्यू हो जाएगा रल मिल के काम घर में। रल मिल के ना हुआ माँ, मेरे बस की ना है, कदे न्यू सोचती हो। हाँ बेटा। सारे एक जगह क्यूं बटले हो गए, लाओ टिफिन पैक कर दिया होगा, आजा घाल दे रोटी। हाँ, सबके मैं मन्ने ये कह दो, के बात है? आज तक पहला मैं टिफिन दिया करती, तो ले ले कर क्या मैं तेरे पे? रोटी तो मैंने बनाए रखी है, टिफिन में घाल के देनी है, वे भी कोन दी जागे तेरे पे? ना, मेरे तै कोन्या दी जा। बेटी, ब्याह के न्यू ले आया करे, अक छोरे की सेवा करे। इब तू इसका ब्याह ही आई है, और इसका कहना ना करेगी तो और किसका करेगी लाडो? मेरे ती घणी श्यां श्यां बोलण की जरूरत ना सै, ठीक सै? लाण लाग रही चिकनी चुपड़ी बात। दे ले अपने बेटे ने रोटी, आज ती मैं दिया करती। बस है, क्यों छोटी सी बात बाबत कलह कर राखी सै? भाभी घाल देगी रोटी। क्यों घाल देगी भाभी रोटी? भाभी ने ठेका ठा रखा है के? तेरे भाई का भी काम मैं ही करूं, उरे थारा भी करूं। ब्याह हो गया, खुद का काम खुद करना सीखो। कह दे तेरी बन्नो ने, मेरे पै कोनी होवे काम ही। पहले भी तो तू ए घाल्या करदी, इब घाल दे। तो देवर, पहले की बात और थी, इब और सै। इब तो या काम का हाथ ना लगावे, इब ते मैं आगी ना, पर ये सपने है ना तेरे, सपने रहेंगे। मैं कोनी काम का हाथ भी लगाऊं, कदे न्यू सोचती हो ना सारा काम इस पर लेवेगी। देख ले माँ। बेटी। या काम करण कोनी आई, या अपने सर फोड़न आई है, और किमे कोन बना इस पे। कोई बात ना बेटी, तू भी टाल कर और तू भी टाल कर, मैं घाल के दे दूं। मन्ने इस बात का कोई मतलब कोनी, कोई घालो चाहे मत ना घालो, पर मेरे ती काम की नहीं कह दोगे ना, मेरे तो उम्मीद लगाइयो इस चीज की। ना ना बुआ, तन्ने कौन काम की कहा था? तन्ने तो आड़े सोफा पे बिठाण खातर ले आए हां हमें। म्हारे सर पे बैठ जा, सोफा पे भी ना बैठे तू। माँ। ये कोई बात कोनी होंदी देवर, इसने ना अच्छी तरियां समझा लियो। न्यू पार कोन पड़े। मैं तो तड़का ही चल जांगी, या तो माँ ने तो दुखी रखेगी फिर पीछे तै। बालक सै, घरां भी कोनी काम करे ओड़ा इसने। आस्ते आस्ते लाग जाएगी, क्यों गेल पड़ रही है जमा ए? आई ना देवर इस घर में, जद मैं भी बालक ए थी, मैं कोई माँ के पेट में कोन सीख के आई काम है। माँ ने सिखाया था आराम आराम तै सारा काम करना, और सीख गई होगी आज। तो सबका न्यारा न्यारा हिसाब हो है, या भी सीख जाएगी। ठीक सै, देख ले माँ। चल बेटा। बेटी, फिर ले रोटी तो ले जियो, मैं घाल दूंगी। कदे नुए चल जाओ, भूखे रहोगे सारा दिन। हाँ, ले माँ, रोटी घाल ल्याऊं। दे दे बेटी। बात तो ठीक है, बड्डी बहू गलत ना कहती, जबान तो छोटी बहू का घणी ए चाले है। बड्डी तो कद्दे भी ना सहमी होई, जो कर या हो रही है। धंधा तो फिर और के में कर ले, टेम्पू टाम्पू ले लो एक आधा, ये खड़े तो कर रहा दो तीन तो। टेम्पू तो है बाकी बिकरा तो कोनी गाम में। संजय भाई, क्या हाल है? अरे आजा, क्या हाल है? बढ़िया। ताऊ राम राम। क्यूकर बाज रहा है? अरे मैं तो ठीक बाज रहा हूँ। मैं तो भैणी जाता था एक बार अंकल फेट है, मैं तो थोड़ी जन बतला लिया। अरे मैं भी तेरा हाल चाल ही पूछणा था, मैं यार तेरी सेटिंग का ब्याह हो गया, मैं उदास उदास रहने लगे यार, के चक्कर है? कौन कहे उदास? अंकल उदास लागू मैं आपने? ना भाई। छोटी सोच बावले छोरे की। छोटी सोच। आप मेरी सुने, उसका ब्याह हो गया तो इसका मतलब हम उदास रहने लगेंगे? अरे मेरी बात सुन, जो मुर्गी सोने का अंडा देती हो ना, उसका चाहे ब्याह हो और चाहे ना हो, कोई फर्क नहीं पड़ता, कि नहीं अंकल? अरे रहन दे, सारा फर्क पड़ा है। इब तू अपना आपने समझाण लाग रहा है यार। अगली तो जा ली अपने ब्याह ठा गए। तू तो बावला रह गया, उसका ब्याह बेशक हो गया, पर आज भी वो प्यार मेरे ते ही करे है, है कि नहीं अंकल? ठीक से भाई। ताऊ तू भी झूठी है, मां पर लाग रहा है, यो फेंकण लाग रहा है। अगली का ब्याह हो लिया, इस ते प्यार क्यों करेगी? इन्हें भरोसा कोना अंकल मेरी बात पे, इन्हें भरोसा दिलाऊं। एक मिनट रुक जा। देखिए ताऊ। अरे देख सुने, ये बढ़िया जूते, टी शर्ट, अर ये पजामे और कपड़े, अर वा बाहर गाड़ी खड़ी वा, ये तने के लागे है? मैं अपने पीसे ते ल्याऊं? बावला है के, सारा वा करन लाग रही है, आज भी ब्याह होए पाछे भी। देख। ये किस धोरै फोन मिला? अरे उससे धोरै मिलाऊंगा, तू पागल थोड़ी। तेरा बाप मन लगा फोन भी कोन ठावै ताऊ। हाँ, ना ठावे। बना रहा फद्दू। फोन किसा ना ठावे, फोन तो अपना पहली घंटी में उठेगा। घंटी कोन जांदी? अरे थोड़ा नेटवर्क इशू है, देख, जाएंगे अंकल घंटी तो। हाँ, जाएंगी। बनाई जा बाने, समझाई जा अपना अपने। तू तो पागल है, तन्ने रुक जा, फोन मिल जान दे। दूध का दूध और पानी का पानी आप हो जाएगा। है कि नहीं मानता अंकल? ठीक से भाई। अच्छा, मैंने को था इतना फोन मिल है, वो यो जो टेम्पू खड़्या है, यो ले बिकवा दूं? बिकवा दे सा। तो यो नुए बात लगाई रखेगा। क्या मॉडल है यो? ये 18 मॉडल। 18? कै रुपये मांगो इसके? मांगना तो 1.5 लाख मांग लिया भाई। फिर देख लो चाचा, 80-80 तो ही बात बनती हो तो। 80 में तो भाई। कोन बने? ले रे, मिल गया। हेलो, हाँ, के कहना डार्लिंग? अच्छा, न्यू कह रहा था मैं, एक बार 40,000 रुपया की जरूरत है घणी करड़ी। न्यू बता दे, कै मिनट में गिरा है? 1 मिनट में? ठीक से, गिर तो आज तो। मन्ने लगदा किम्मे भी आओगा। अरे फोन मिला भी ना रहा था वो। ये देख। आ गया भाई, ये तो सच में। संजय ने कदे काची गोली कोनी खोली, बता ना चाचा इसते। ठीक से भाई। अरे संजय, फिर मेरे भी उलझवा दी सी कोई परिंदी है रे। मेरी बात सुन, ये तो बात छे कर्म करने पड़े चाचा, न्यू थोड़ी ना है किसी ने मिल जा, अपना टैलेंट होना चाहिए। फिर हमने कौन से भूंडे कर्म कर रखे हैं वो तो तू, तन्ने बेरा भाई, फिर तू मेरे पै आंगली ठावै था ना, छोड़ गिर भूंडा मुंह करे बैठे, तेरा मन का बहम तोड़या ही हो, और रह रहा हो तो और काढो। बस भाई मान गया यार। चल भैणी चलता हो। उलझवांदा उलझवा दे कुछ। देखांगे, ले करूंगा। चल ठीक। भैणी चल है। चल आजा। लेना चाचा के मैं तेरे ते तमाकू तुम फूकेगा? 1 किलो, 2 किलो ले दूंगा। पक्की होली। आजा भाई। अच्छा, राम राम चाचा। एक गोष्ठी ला लिया, वो काय भर जाएंगे। और तो आजकल की नशा है कोनी, बीड़ी बेड़ी तो कदे पी कोनी बुढ़ड़िया टेम भी। ओह, मेरा तो सांस फूल गया, सारा देख लिया। अरे अटारी में चढ़ा बैठा से। के बात, मेरे बिना तेरा दीदा कोन लागा था? मैं तो आग बनाऊं, तू आड़ै बता के करण आई से? क्या ते दो बहू हैं घर में, किमे बात हो जा तो तेरे गेल्या बतलाऊं बे। बात तो तेरी ठीक से, फिर के बात हुई जो बतलाओ मेरे गेल? मैं न्यू कहूँ। हाँ। वो तगाजा कर दिया छोरा ब्याहण का। क्यों, के हो गया? या बहू तो घणी है नादान से। नादान से? हाँ। फिर बढ़िया नादान से तो, और आड़ा बने धंधा ही लेके करे तो छोरा है। तन्ने सारी हाण उल्टा बोलना। हाँ, तो वाए तो कहूँ, छोरा का बालक बहू आएगी तो बढ़िया हो गया। और जको 420 आ जाए ना, तो चोटली तेरी पटे और रोटियां में डांगर मेरे भी हांड जाए। कमी तो इब भी ना रही, डांगर तो इब भी हांड लिए। डांगर हांड लिए? किसी बावली बात करा रे, बहू ना आई ना 2 दिन कोनी होए ढंग से, और तूने रोटियां में डांगर हांड लिए। के बताऊं तेरे आगे, बताऊं जिब भी अर ना बताऊं जिब भी, तू न्यू कहेगा, अक सारी हाण तो ये रोने रोई जा है। देख सैन, मेरी बात सुन, जे कोई बात इसी हो जो बतानी जरूरी है तो वा तो दे बता, और नहीं थारी लुगाई बताइए ना, तो छोटा मोटा रोला हो ना घर में, वो मेरा को बताइए ना, क्यों वो बताओगे तो राड बढ़ाई घटा कोनी। इब तू न्यू बता, बड्डी बहू है, उसने तो गैल जाए बात जाएगी ताने, क्यों छोरा उड़ै एकला है, अर छोटी नै काम की कहूँ, वा तो न्यू कह है, ना तो मैं रोटी पोऊं, अच्छा। ना मैं काम कै हाथ लाऊं। अर छोरे कान्या भी गोरखी घाल घाल बोल रहा है। तो काम ना करेगी तो उरे क्यां खातर ल्याया? काम खातर बहू ल्याई जा है। बस उसका कोन्या समझ में आंदी। सुन मेरी बात, धोरै बैठ के न्यू बूझ ले, बेटा, जे तन्नै किमे करणा नहीं आंदा हो तो मन्नै बता, मैं सिखाऊंगी। अर नहीं करण आली, या बात खटा कोनी होवे। आखिरी बार तेरे धोरै आई हूँ, सारी कह ली माणस की तरियां। माँ बेटी, माँ के पेट में कोई ना सीखता, बड्डी तै भी सिखाया था अर तन्नै भी सिखा दूं। न्यू कह, मन्नै तो सीखणा ए नहीं अर करणा ए नहीं। अच्छा, या बात सै तो फिर इनके घर के बुलाने पड़ेंगे। ठीक सै, मन्नै तो दी बता तेरे ते, जो करणा हो वो कर ले। इतने रुपयां की क्यां में जरूरत पड़े तन्नै? 40 उस दिन गिरवा लिए, 20 तन्नै आज मांग लिए। अरे फिर के हो गया? एक बात बता, मर्द माणसां नै पीसे की जरूरत पड़ती रहा करे, अर तू ना प्यार करती तो नाट जा, कोन मेरे धोरै, हम अपना और देखेंगे किमे रास्ता। नाटती कोन्या मैं, पर ये दारू क्यों पिया करे? तो क्यों अपनी सेहत खराब करण लाग रहा? अरे तू मन्नै धोखा दे के गई है, इस बात नै समझ, मैं उस गम में पीऊं हूँ। मैं कित धोखा दे के गई? तेरी सारी बात मानण तो लाग रही, ज्यूकर तू कहवे है न्यू चालण लाग रही। तो सुन मेरी बात, मैं भी तेरी सारी बात मान लूंगा, बस तू मेरी बात मान ले, या आखिरी बात, इसके बाद तेरे तै कुछ नहीं कहूँ। उस तै तलाक दे दे, क्यूकर भी करके, फिर तू और मैं हमेशा खातर खुश रहवांगे, और मैं दारू पीने भी छोड़ दूंगा। हाँ, तो फिर तलाक में तो लड़ाई भी मचा ली, 70 ढाल के वे भी कर लिए, और फिर भी वे कुछ ना रिएक्शन करते, मेरी सारी बातां नै मानै हैं। तो मेरी बात सुन, मानै है ना, तो और भी बढ़िया बात है, तू थाने में चली जा। थाने में क्या करूं? थाने में जाकर रिपोर्ट कटा दे कि मेरै मारै पीटै हैं और मेरे पै दहेज मांगै हैं और मन्नै इन तै तलाक चाहिए, बस। तो केस लगवाण का क्या मतलब है? किस चीज का और किस बेस पे लगवाऊं? तेरे तै बताई तो है यार, एक तो दहेज का केस लगवा उन पे, दूसरा मारा पीटी का, तीसरा मेंटल हरासमेंट का। अपने आप वकील सारे काम कर देंगे। और फिर चौथा यो लगवा अक ना, मेरे को नाजायज दुखी करे हैं और मेरी बदनामी करे हैं सारे किते के जाके। एक चुटकियां में तलाक हो जाएगा। ये बात नै ध्यान रखिए मेरी, ठीक है? तो इस चीज तै सॉल्यूशन हो जाएगा? हो जाएगा तेरा तलाक हो यार, तन्नै मन्नै तू अपनाई और फिर तू और मैं लाइफ पार्टनर, कोई दिक्कत वाली बात कोनी डार्लिंग। चल ठीक है, तो फिर आज के बाद दारू मत पिए। ठीक है। आ जा। जिस दिन तलाक होगा उस दिन तो खुशी में पीऊंगा बस। एक बात बता तू मन्नै, वो पुलिस नै किमे कही भी होगी तेरे आगे, किमे बताई भी होगी, क्यों ले गए छोरे नै? बताई होगी, मैंने कोई सी बात बता दी अक मेरे तो पायां तळै धरती लिकड़ गी। न्यू बोले, ताम दहेज मांगो, थारा बहू नै केस कर राख्या है। दहेज मांगां? हाँ। अरे 1 रुपया नारियल का रिश्ता लिया था, इब के हो गया? और देखे, क्यां कै हाथ लांती नी, काम की ना काज की, और 2.5 मण अनाज की। मैं तो जै कहेगा ना, तो उसके पां भी पकड़ लूंगी, हाथ जोड़ लूंगी। बेटी, तन्नै you case करया तो करया क्यों? पां तो जित पकड़ ल्यां ना, जित न्यू बेरा हो म्हारी गलती के है। अर हमनै पीली कातर दी को मांगी ना, अर वा दहेज की बात करे है। फिर मैं बूझ तो लूंगी, बेटी, कुण सा दहेज मांग्या था तेरे पे? क्या नाम का करया तन्नै? स्याणी बहू तै बात कर, न्यू तो काम को चालै ना। छोरे खातर है ना, चाहे मन्नै बहू के पां भी पकड़ने आ जाइयो, मैं तो पां भी पकड़ लूंगी। मैं संजय तै बात तो कर लूं, रिपोर्ट कटवा दी, जेल करवा दी उसकी, इब आगे के करणा है? फोन भी ना मिलाता होता है। चल मैं करूं बात। आपां ना मानते भाई, इसमें कुछ देख, सीधी सी बात है, आपां सिर्फ हेलो। के नाम लिया करें। हेलो। इसमें सिर्फ आपां पीसे ऐंठण खातर राख रहे हैं और अपना में कोई लेना देना नहीं, ठीक है। अरे 40,000 पहले लिए थे, 20,000 परसों देगी। अरे और पर मैंने कहूँ, ऊंची पार्टी है, ब्याह तै पहले सुवाद दिए भाई साहब इसने, अर इब ब्याह पाछै सुवाद देण लाग रही, और इसतै फालतू के होया है? अर जिस दिन फालतू एंटेन करेगी, उस दिन मारूंगा लात, नंबर ब्लॉक कर दूंगा। के जाणूं मैं इस वर्गी नै, इसमें शर्म रही है, ब्याह करना चाहिए। तो इसका मतलब प्यार तो करता है ना भाई साहब? हाँ, प्यार थोड़ी ना करा करें आपां, प्यार करण लागे, प्यार हम तो कर प्यार भाई। इतना बड़ा धोखा, और मैं आंधा विश्वास करण लाग रही हूँ इसके ऊपर। मन्नै अपना बसाया बसाया घर उजाड़ दिया इसने। अरे, मैं क्या करूँ? सुधार। मन्ने समझा दे, के हो बाबू? जात का धेला होणा था, हो गया। बेटा, सारी बात है ना, करा के। म्हारे बाप दाद्यां नै चौकी थाणा कोनी देख्या था आज भी। आज देख लिया ना। तू क्यों जा चाली? आड़े खड़ी रह। तेरा बैग आड़े लेके दूं मैं। तेरे बाप ने कह दिए, साधन भेज देगा, जितना सामान है ना, सारा लोड करवा दूंगा। कोई बात कोनी, भीतर चाल के बात कर लेंगे। क्यों कर लेगी भीतर चाल के तू? छोड़ के इतना म्हारे पल्ले। ठीक होंगे हरीश जी? ठीक सै बेटी। के ठीक सूं भाभी, इसकी तो जरा सी लागी है। पूरा थाणा में लत्ते कढ़वा के कुड़ू बिठा राखे थे बाबू बेटा। सैनी, छोरा ठीक है, गलत कोनी कहंदा। थाणा में बेइज्जती हुई है, आज ती म्हारा बाप दादा कोनी गए अर हमने जाणा पड़या है, शर्म की बात है यार। कोई बात ना, टाइम बलवान हो है, जो यो करवावे ना, वो ठीक करवावे है। अर बेटा, इसका है ना नादान सै, सीक की पट्टी बंध रही थी, अर वा सीक की पट्टी आज खुल गई। माँ, दूध पींदी बाळक कोनी आ, थम तो सदे बात के कह दो, नादान सै, नादान सै। नू तो देख लो, कोड बड़ा कांड कर राख्या है इसने। इब तो नादान ना कहो, इब तो मेर ना लेओ इसकी। बेटी, कोई चीज हो है, वो अच्छे के लिए हो है। के बेरा म्हारे इसमें लिख रखा हो, अच्छे के लिए लिखा हो। यो बड़ा अच्छा हो गया माँ। और मैं नू कहूँ, क्यों गली में तमाशा दिखाण लाग रही, भीतर ने हो लियो। डट जाए तू भी। तमाशा तो जड़ा दिखणा था ने, उड़ा दिख लिया। इब के कसर रहगी? बेटा। थम के सोचो हो, पड़ोसी पड़ोसियां ने बेरा कोनी, रिश्तेदारां ने भी बेरा है। चार फोन ला लिए जाणकारां के, अरे चौकी में थारा के काम है, हैं? अरे बेहूदी, तने किमे चाहवा था, बोल के बता दे तू मने। बेटा, मेरे आगे इसने है ना सारी बात बता दी, तो इसने माफ कर दे, या माफ करण लायक है। ना ना माँ, माफ करण का लायक कोनी या। पर माफी का मतलब है तो दूसरी गलती करण का मौका दे दिया इसते, पर वो मैं होण कोनी दूं। बेटा, मेरी बात पे विश्वास कर, आगे ऐसा मौका देवे कोनी या। हाँ। मेरे संस्कारां पे भी तो कुछ भरोसा करेगा तू। माफ कर दे मन्ने, मेरे पे पहली अर आखिरी गलती हुई है या। आज पाछे मैं इसी कोई गलती ना करूं, बस एक बार माफ कर दो। कहो तो आपके पायां में पड़ जाऊंगी। मेरे पैर पकड़ने की जरूरत कोनी। अरे। मैं तो एक टाइम मेरी गलती भूल भी जाऊंगा। मेरा बाप ने देख, गाम में नू कह है, इसते तो भोला आदमी कोनी, सीधा आणा सीधा जाणा। किसे गैल म्हारी तू मूं के भी लड़ाई कोनी थी आज ती। हरीश, बेटा, स्याणे माणस ने भी कहा करें, अगर सवेरे का भूल्या सांझ ने करा दे, तो उसने भूल्या कोनी कहा करें। अर मन्ने तेरे ती या शिक्षा तो दी कोनी कदे, अक किसे बात का तू हठ करेगा, ठीक है? बाबू, तेरी माँ भी कहण लाग रही है। सोच समझ के फैसला लियो। आगे जिसी गलती कर दी ना इसने, मेरा तो मरया मुंह देखोगे थम सारे। बेटा। कोई बात नहीं। कती नहीं। और आज की गलती आखिरी गलती मान इसकी। एक मिनट। बेटा, आज तो मैं मेरे बेटे ने समझा ल्यूं, और आज तो यो मान भी जाएगा। आगे यो मौका नहीं, जै आगे शिकायत मिली ना, तो फिर मेरे ख्याल में म्हारे तो बुरा कोई नहीं होगा। ना बापू। अच्छा बेटा।